जोहार, एकासे रअदर, कोड़े रअदर होंगर। अरा नीम हूँ दौ ते दिन रआ लक्कादर। होरमर मेन्नर कि नम्है जे कुँड़ुख़ नू जे प्रोग्राम रई, आद रेडियो नू बरई का मला। एकासे अक्कुन नीम यूट्यूब नू मेना लक्कादर, टीवी नू बरई, पहें रेडियो नू बरई। पहें अक्कुन जे रेडियो जे रई हुरमी गुसन मल्ला, तो एकासे नाम रेडियो ता प्रोग्रामन मेना ओंगदत। होरमर सन अक्कुन होरमी एफएम रई, एफएम नू अन्ने लेखा मल्ला, पहें रेडियो नाम एकासे मेनोत। नाम रेडियो मोबाइल नू मेना ओंगदत, अरा आद हूँ ऑनलाइन इंटरनेट ती। इदिन नाम एकासे मेनोत, इदिन एरदत नाम। इदिन एरा के लिए हुरमी ती बढ़िया रई कि दौ हनी क्रोम ब्राउज़र नू बरा, क्रोम ब्राउज़र नू सर्च नना आकाशवाणी, akashvani, akashvani.gov.in, ठीक रई। इदिन एन लेखा सर्च नना, अरा सर्च नने, होले ईद बरो कालो, खुलरा चे, खुलरा केरा। फिर इदी ख़ोख़ा नू निमा गे बरा काला मेन्यू नू, इद मइय्याँ रई जे, एन थ्री डॉट जे रई, इसन काला मेन्यू नू, अरा असन सर्विस नू क्लिक नना। फिर सर्विस नू क्लिक नना दरा फिर नना लाइव स्ट्रीमिंग। फिर लाइव स्ट्रीमिंग नू चले कालो, फिर जोक किय्या बरा स्क्रॉल नना, अदरा फिर लाइव रेडियो, इसन सर्च नना। इसन सर्च ननोर, निमा गे ढेर बग्गे स्टेशन खुलरो कालो। किय्या नू काला, किय्या ते स्क्रॉल नन्ते मइय्याँ होआ काला, दिल्ली, अंडमान, आंध्र प्रदेश, एन्ने नन्ते काला अरुणाचल प्रदेश, असम, असम ते फिर किय्या काला बिहार, बिहार ते फिर निंगा किय्या काला छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ ते किय्या काला दमन दीव, गोवा, गुजरात, हरियाणा, हिमाचल प्रदेश, जम्मू कश्मीर, अरा बरो कालो झारखंड। झारखंड नू बरे होले असन किय्या आकाशवाणी राँचीन क्लिक ननके। आकाशवाणी राँची क्लिक नना, नम्है ओरे मनो कालो। ठीक है? इसन नाम आकाशवाणी ती जे भी प्रोग्राम बरआ लगी रई, अदिन नाम लाइव मेना ओंगदत। अक्कुन कत्था मंजा केरा कि जे कुँड़ुख़ प्रोग्राम रई आद एका एका बेड़ा नू बरई। तो कुँड़ुख़ प्रोग्राम जे रई आद सोमवार गही माख़ा 7:15 मिनट नू बरई। कुँड़ुख़ नू आदिवासी अखड़ा नन्दरा। अरा शनिवार गही 7:15 मिनट नू बरई कुँड़ुख़ नू समाचार। ठीक रई? तो एन्ने लेखा नीम एड़ो उल्ला, सोमवार उल्ला, अरा शनिवार उल्ला लाइव नीम मेना ओंगदर। ठीक रई? तो एन्ने लेखा बहुत बढ़िया गीत रहे, एकदम सुपर। लगे ती एन्ने लेखा कत्था बअदरा अक्कुन ता एन वीडियो मुंजा लक्कादन, अरा लगे ती नीम आराम से निंग्है मोबाइल नू दिम कुँड़ुख़ गही जे रेडियो प्रोग्राम रई आकाशवाणी राँची गही अदिन मेना। लगे ती एंगा विदा चिआ।